भैया लोग प्रणाम। जय माता दी। एगो है देखी, है पेड़ रुआ के दिखा रहल बानी। है पेड़ देखी, है खाली दूगो पहाड़ के है एथी में टिकल बा एकर जड़। देखी यही पहाड़ के है दूगो पहाड़ के बीच में एकर जड़ टिकल बा एकदम कोना पर। देखी एकरा बाद भी प्रकृति इतना बड़ा पेड़ के अपना गोद में समेटले बा। ये पेड़ खड़ा बा, कितना सुंदर कितना बढ़िया लागता। तो प्रकृति के गोद में बहुत कुछ बा ए भैया, बस देखला के जरूरत बा। तो यही माता रानी से यही विनती करल चाहतानी कि हमरो सब साथी के यही तरह थामले राखी आ सब लोग के बनौले राखी। जय माता दी। प्रणाम। सुबह सुबह के राम राम।